देख्या, ये आए हमारे बाबा जी, क्या बात है, जय हो बाबा जी की, जय हो। उठ्या मखा, अरे मांगेराम छैल छतरी के सर पे छां कर लूंगी हो, इस दुनिया के राजे ऊपर अपना राज कर लूंगी हो। अपने पिता के धोरे जाके आप न्याय कर लूंगी हो। अरे दोनों लपड़ते हैं देख लिए तेरी गेल्यां ब्याह कर लूंगी हो। लिकड़े पाछे सालिए तेरी गेल्यां ब्याह कर लूंगी हो। अरे काली मुच्छां आले, बेरा कित चालांगे जात देण भी। कड़े? अरे जात देण दोनूं चालेंगे, यो रोहतक हो के बेरी हो, सोवण आले हैं। ओ सोवण आले, जाग जा हो तेरे सर पे आधी रात कै तै बोल पड़ना पकड़ूंगी हो। सोवण आले, जाग जा तेरे सिर पे आधी रात कै तै बोल पड़ना पकड़ूंगी हाथ। हाय चाला भी जाता नहीं मेरे पे, हाल्या भी जाता नहीं मेरे, इसी हो लागगी चोट कै तै बोल पड़ना पकड़ूंगी हो। सोवण आले, जाग जा तेरे सर पे आधी रात, ना तो बोल पड़ना पकड़ूंगी हाथ। हाय इस छतरी रजपूत नै, इस दयाल के मजबूत नै, मैं तै इब सौंप दूं गात कै तै बोल पड़ना पकड़ूंगी हो। सोवण आले, जाग जा सिर पे आधी रात, ना तो बोल पड़ना पकड़ूंगी हाथ। मेरे दिल में तृष्णा जागगी, मेरे दिल में। आए खंड के आले, तेरे ती को परणे आले, आ उठ के आ जा। कति मूछ कटवा के इसा हो जणू मेरी कॉपी हो। हाँ, जो तू छाती आए, मेरा नो डांडी का बीजना जी, मेरा नो डांडी का बीजना। ओ मेरे देवर नै दिया घर है कोन्या। ओ मेरे देवर नै दिया घड़वाए, झणा झण बाजे बीजना, मेरे मन में तृष्णा जागगी, मेरी ओ छाती के मां लागगी, या तै बरगू आली लात कै तै बोल पड़ना पकड़ूंगी हो। सोवण आले, मेरे जाग जा सिर पे आधी रात, ना तो बोल पड़ना पकड़ूंगी हाथ। आ, दर, दर। क्या भाई रोई के मांगेराम के साथ में। गेल में। हाय मांगेराम की गेल में जणू इबे बैठ लूं महल में, दे दूं गठजोड़े की जात। बोल पड़ना पकड़ूंगी हाथ। ओ मखा बूंद पड़ गया भाई रोई के तेरी आंख्या में। ओ बूंद आगी मखा। हे भाइया कियो, आ इतना लंबा। हाय माँ। ए हाथ लगावेगी जो लांबा बधेगा। तन्ने बहुत लांबे करे दिखे जवानी में। क्यों बुलाओ? ए भाइया कियो, मैंने कहा महाराज को प्रणाम करती हूँ महाराज। प्रणाम स्वीकार है, लेकिन ये बताइए आप हैं कौन? महाराज, मेरा नाम रतन कौर है। अच्छा, यो ऐसा कि वो बिघन की जड़ है। हाँ। हाँ, न्यू ना करो रतन महाराज। कंवर नाम आपका है। महाराज, पहले आप ये बताइए। जी। मेरी बीमारी को काटने वाले क्या आप ही हैं? देखिए, हाँ। मैं तो सिर्फ माध्यम हूँ, उस ईश्वर की माया है। हैं। जी हाँ। ये पहेलियां मत बुझाइए महाराज, जो मैंने पूछा उसका उत्तर दीजिए। हाँ, मैंने मारा उस राक्षस को। तो आज तै तू मेरा लोग और मैं तेरी लुगाई। भाई, इसी लुगाई तो डटणी तो सै मुश्किल। इब तो तन्ने खेलणी मेलणी माता देखी थी, हाड़ फोड़ खस रहा था, तन्ने मैं दिखाऊं। तू जब स्टेज पे कूद के लुगाई बन रही है तो डटण वाली है। नहीं, सेठ आया की। अच्छा। महाराज। हाँ। इब तू मेरा लोग। हाँ। और मैं तेरी लुगाई। बहुत बढ़िया। चल, इब घरां चालांगे। घरां चालांगे। चल, थोड़े देख, तेरे मेरे बाबू तै मिलवाऊंगी। ए तेरी लुगाई छोड़ के जाण आली कोनी हूँ। अच्छा। हाँ, कमाऊ सूं। कमाऊ तो मेरा कोना, 11 तारीख नै इसी छोड़ के गई, मैं सिट्टी मारे खड़ी। नहीं, ये कोई बात कोनी। महाराज। हाँ। देखिए, मेरी गेला ब्याह होगा तो ना पूरी उम्र कमा के दूंगी, बस। कमा के देगी? परण तै नाटिए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। अच्छी बात। हाँ, छोरी के सै ऑस्ट्रेलिया की बीमारी। सारे शहर में खबर फैल गई कि भटियारी के बेटे के बदले में जो शख्स गया था, उसने राक्षस को खत्म कर दिया। राजा श्यामधाम भी बड़ा खुश होता है। शर्त के मुताबिक आधा राज वीर विक्रमाजीत के नाम कर देता है और उस रानी रतन कंवर की शादी भी वीर विक्रमाजीत के साथ कर देता है। अब वीर विक्रमाजीत सोचता है कि राज, जो मेरे हिस्से में राज आया है, उस राज की सार संभाल करने के लिए मेरे को शहर में घूमना चाहिए। रतन कंवर। हाँ महाराज, बोलिए। देखिए, मैं आज शहर में घुमाई करके आ रहा हूँ। अरे महाराज। हाँ। यो जितना भी जड़े ती तेरी नजर जावे है, हाँ। उसते भी आगे तई बिल्कुल। आपका ही राजपाट है महाराज। सारे शहर में घूम के आऊंगा। महाराज, फिर एक काम करिए। क्या? राज में घूमने के लिए, हाँ। इस नगरी में घूमने के लिए मेरी शर्तें हैं। शर्त? हाँ। क्या शर्त है? आप वचन दीजिए। किस बात का? कि तीन दिशा तो आप घूम सकते हैं। अच्छा। पर एक चौथी दिशा में आप नहीं जा सकते। क्यों, वो तेरी स्पेशल है? उड़ै आऊ है, आऊ खा जाएगा तन्ने। अरे पगली, हाँ। जब मैं इतने बड़े राक्षस तै नहीं डर रहा, हाँ। तो तेरा आऊ ओए, मन्ने कह दी ना, जाइए मत ना। आऊ डरा देगा। जाइए ना। चल फिर नहीं जाऊंगा। ठीक। ठीक है। और महाराज, हाँ, हाँ। सुन तो ले। हाँ, बता। जल्दी आइए, देख तो मेरा जी ना लागता तेरे बिना। हाँ। कोई बात नहीं, जल्दी आ जा, जल्दी आ जा। ठीक। जल्दी आइए। तू रात रजी हम लगावांगा। हेलो, ये तीसरी दिशा में यानी दक्षिण दिशा में जाने के लिए मना क्यों करती है? देखता हूं, उसी दिशा में जाता हूं। जाता है राजा, कुछ भी नहीं था। एक लड़की सुनसान गलियारा और चौबारे पे खड़ी अपने केस सुखा रही थी। राजा वीर विक्रमाजीत दो चार बार आवाज लगाता है, लेकिन लड़की कोई जवाब नहीं देती है। फर्क इतना था कि लड़की का मुख दूसरी साइड में था और पीठ गलियारे की तरफ थी। मैंने कहा, राम राम, जय राम जी की। मैंने कहा, जय श्री राम। बैरी इतना सै यार। आए रे चम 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 के लगे। आए रे। आए चम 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 के लगे, तेरे मोती चमके। हेलो। चेहरे पर के। और गुरुजी? और बोल पड़े ना, रुके मारूं क्यों हांडे हूर मुंडेर पर। चम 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 चम। मोती चमके चेहरे पर, बोल पड़े ना रुके मारूं हांडे हूर मुंडेर पर। चम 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 के लागे मोती चमके चेहरे पर, पड़े ना रुके मारूं हांडे हूर मुंडेर पर। मैं आ रहा सूं देश तेरे, यो मामला कर दूं पेश तेरे। मामला कर दूं पेश तेरे। ये लंबे लंबे केस तेरे। लंबे लंबे केस तेरे। और लंबे लंबे, और लंबे लंबे, ये लंबे लंबे केस तेरे। जणू काली घटा बटेरे पर के, बोल पड़े ना। के भागे। मन मेरा पक्षी बन के भागे। तेरा दखणी चीर इसा लागे। दखणी चीर इसा लागे। तेरा दखणी चीर, तेरा दखणी चीर, तेरा दखणी चीर इसा लागे, जणू गलरी झूल बछेरे पर गेल पड़े ना। मारू हांडे हूल मुंडेरे लमके। चम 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 चमके लागे मोती चमके। तेरे पर गेल पड़े ना, रुक्के मारू हांडे हूल मुंडेरे पर के। आए रे तेरे मोह में गिरया फिरूं सूं, पापण ब्याही मौत मरूं सूं। पापण ब्याही मौत मरूं सूं। मेरी राही छुटगी रुळ्या फिरूं सूं। राही छुटगी रुळ्या फिरूं सूं। मेरी राही छुटगी रे, राही छुटगी, मेरी राही छुटगी रुळ्या फिरूं सूं, जैसे अंधा माणस चेहरे पर कबोल पड़े ना। रुक्के मारू हांडे हूल मुंडेरे पर। चम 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 चमके लागे मोती चमके, चेहरे पर गेल पड़े ना। रुक्के मारू हांडे हूल मुंडेरे पर के। आए रे लोगो, जै यो धन मन्ने थ्या जाते, इब मेरे काबू में आ जाते। इब मेरे काबू में आ जाते। गुरु लक्ष्मी चंद मन्ने पा जाते। लक्ष्मी चंद मन्ने पा जाते। गुरु लक्ष्मी चंद, वो लक्ष्मी चंद, दादा लक्ष्मी चंद मन्ने पा जाते, मजे वार दूं। तेरे पर गेल पड़े ना, रुक्के मारू हांडे हूल मुंडेरे पर के। राम राम। हेलो। बड़ी बदतमीज है आप। बदतमीज की है? के बदतमीजी करी? आपको शर्म नहीं आती है? किस बात की? किसी दूसरी गलियारे में आकर के शोर मचाते हो, हल्ला करते हो। शोर मचाण ने तू परीक्षा देण लाग रही है। अरे रोळा के कर दिया मन्ने, के बदतमीजी कर दी? राम राम ही तो करी है। मन्ने तेरी राम राम नहीं लेनी, अपना रास्ता देख ले। रास्ता देख ल्यूं क्यों? देखिए। हाँ। तुम्हें किसी ने बताया नहीं कि मेरे गलियारे में आने वाला का मैं क्या हाल करती हूँ? क्या करती है आने वाले का? तू न्यू बता सै कौन? मैं? हाँ। मैं सूं बटेऊ। बटेऊ? हाँ। किसका? अपना ही मान ले। देखिए, इस नगरी के राजा श्याम धाम का बटेऊ। अच्छा। जी हाँ। तो तू वो बटेऊ सै जो एक बिलांद का सपोलिया मारा था? एक बिलांद का सपोलिया? हाँ। एक बिलांद को सपोलियो तो भेनचोद जाग गिरवा दे भाई। एक बिलांद का सपोलिया बता रही है, जिसने 12 साल हो लिए गाम का बाडा बैठा दिया था। तो वो काम तन्ने कर दिया? मन्ने मारया वो। अच्छा। हाँ। तू बटेऊ सै? जी, बटेऊ सूं। इस मेरे गलियारे में हाँ। तेरे जैसे बटेऊ सीधे किए जा रहे हैं। अरे तो मन्ने भी सुधार लेने। सुनिए मेरी बात। हाँ, बताइए। हाँ जी। जी, कहिए। Hello, hello, hello. Hello, hello. Hello. सुनिए मेरी बात। कहिए। और आगा देख बटेऊ मूरख। ये रे आगा देख बटेऊ मूरख। और ठोकर लागे पां भिड़ के। अच्छा। इस खंडेराव परी ने माणस लाखां के बिगड़ के। आगा देख बटेऊ बहुत अच्छे साहब। तू ऐसा सुथरा नहीं दिखता, वारू जान छोल करके, इसा ब्यावणिया नहीं दिखता जो मारू मूठ पहल भर के। इसा ब्यावणिया नहीं दिखता, मारू मूठ पहल करके। इसा सावणिया नहीं दिखता, मारू लेट पहल भर के। और जल जा पांख पखेरू की जो आजा मेरे पहल भर के। जल जा पांख पखेरू की जो आजा मेरे पहल भर के। ये मुंढाल से चाचा भतीजा की जोड़ी, वाह। उनकी तरफ से 200 रुपए से और सम्मान होता है। बहुत बहुत धन्यवाद। सुनिए। बताइए। और दरवाजे पे सूली गड़ री, हाँ। तोड़ा करूँ बटेवा ने, बेत की तरियां दो लड़ करके मैं मोड़ा करूँ बटेवा ने। बेत की तरियां दो लड़ करके मोड़ा करूँ बटेवा ने। हाँ, हिस्से पे तो नौकर राखूं, जोड़ा करूँ बटेवा ने, तेरे किसे गार के घड़ घड़ फोड़ा करूँ बटेवा ने। तेरे किसे गार के घड़ घड़ फोड़ा करूँ बटेवा ने। गल में तोक पड़े लोहे की, गल में तोक पड़े लोहे की, और बजर बदवा दूं करके। खांडेरावपरी में माणस लाखों दे दिए लड़के। खांडेरावपरी में माणस लाखों दे दिए। रुक जा, ए और सुनिए। बताइए। मैं कौन सूं? कौन सा है? मैं तंवरां आली किल्ली सूं। तंवरां आली किल्ली सूं। और गड़ के देख आंख खुल जाए। मीठे। और कांसे जी में क्रोध धर्या तू, बड़ के देख आंख खुल जाए। कांसे जी में क्रोध धर्या, बड़ के देख आंख खुल जाए। हाँ, सैन बोर्ड लगे दरवाजे पे, पढ़ के देख आंख खुल जा। नाचे हूर मेरे कमरे में, चढ़ के देख आंख खुल जा। ये नाचे हूर मेरे कमरे में, चढ़ के देख आंख खुल जा। ओ किसे ते ना करूं मोहब्बत, ओ किसे ते ना करूं मोहब्बत, मैं देश बाहर नहीं। खांडेरावपरी में माणस लाखों गेर दिए करके। आगे देख मगे मूरख ठोकर लागे पावड़ में। खांडेरावपरी में माणस लाखों गेर दिए करके। सारी दुनिया पेट भरे सै इसी पीसणी चक्की सै, मास्टर क्यों छोड़ बैठ गया, एक कड़ी अभी बाकी सै। मास्टर क्यों छोड़ बैठ गया, एक कड़ी अब बाकी सै। सुनिए। बताइए। मैं कौन सूं? कौन सै तू? हाँ, पतले मुंह की नागण सूं। पतले मुंह की नागण सूं। मत छेड़े मेरे पिटारे ने। और चार घड़ी का हरसा हो गया, ना समझा मेरा इशारे ने। चार घड़ी का हरसा हो गया, समझा मेरे इशारे ने। गुरु लख्मीचंद बसोती पूछा, पूजन गुरु दुआरे ने। और सुनिए, मैं बावला हो गया देख के मेरे चौबारे ने। मेरा बावला हो गया देख के मेरे चौबारे ने। हाँ, बिन सींगां के बैल बटेऊ। यार, बिन सींगां के बैल बटेऊ। ओ नाथ गला मत ना पड़े। बहुत अच्छे। पता चल गया तुझे? पता चल गया। कि पतले मुंह की नागण सूं, मत छेड़े मेरे पिटारे ने। चार घड़ी का हरसा हो गया, ना समझा मेरे इशारे ने। इशारे ने। दादा लख्मीचंद बसोदी पूछा पूजन गुरुद्वारे ने। गुरुद्वारे ने। और वो मांगेराम बावला हो गया देख के मेरे चौबारे ने। चौबारे ने। बिन सींगां के बैल बटेऊ, नाथ गला मत ना फड़के। हाय, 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 हाय। हाय, हाय, हाय। तेरे बोलां के खातर, तेरे बोलां के खातर कदे टोक लिया, मैं अकेला भतेरा सूं, और तू पतले मुंह की नागण सै तो मैं भी घणा कठिन सपेरा सूं। अच्छा। हाँ, तेरे न तन्ने बस में करनी है। वापस जाता हूँ महल में और जाके देखता हूँ के कुछ हो है। जा रहा हूँ महल में, देखूं के कुछ हो है, इसका इलाज तो करना पड़ेगा। ए मेरे राम, बेरा ना जाए रोएगा कित मर गया। आओ, तने मेरा लोक देख्या हो? देख्या। कड़े? खरख में। खरख में? बस तू लोगां ने देखता रहिए। अच्छा। ए भाई, या क्यों बेरा ना, क्यूकर, कित मर जा सै, मेरा तो ख्याल ए ना करता, लेण दे, मैं बताऊंगी उसने। ये भाई, हाय। महाराज, राम राम, प्रणाम करती हूँ महाराज को। राम राम। महाराज जी। हाँ। हाय, न्यू क्यूकर पसीना पसीना हो रहा सै? के बात? क्यूकर आया, कड़े जा आया? कित्ते कोनी गया। फिर महाराज, ये पसीने शहर में घूमण गया था, बता रहा। शहर में? हाँ। फिर उड़ै पसीना का के काम? पसीने का कोई काम नहीं। ये पसीना का के काम? अरे सुण। हाँ। तन्ने मना करया था कि दक्षिण दिशा में ना जाइए। कोन्या गया ना तू? हाँ, कोनी गया। है ना? लेकिन मैं चल्या गया। ये भाई आ गया। अरे, के कर दिया अब ताई? क्या हो गया इसे? तू उड़ै क्यां तै गया, के डोके लेण गया था, कौन सी मिठाई लेण गया था तू, जो मैंने तेरे ते नाटी थी? अरे सुण ते सरी। हाँ। दक्षिण दिशा में किम्मे कोनी था, कुछ भी नहीं था उड़ै। फिर? सिर्फ एक लड़की मिली थी चौबारे पे खड़ी। ओ काट्या रोग सत्यानाशी नास गए। क्या हो गया? तन्ने क्यों उड़ै कटणा जरूरी था, तन्ने मैं ना दिखी। हाँ, बिघन की जड़ वा ए सै। अच्छा, नू तो बता। हाँ। साबत भी आया सै के? साबत ने मेरे उड़ै कोई पुर्जा काटा था? साबत सुण, बात सुण। हाँ। और सब बातां ने छोड़। हाँ महाराज। वो अपणा आप ने परी बतावे थी नाम तो। एक को खांडेराव परी थी महाराज, खांडेराव। वाह, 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 खांडेराव परी, वो ए नाम बतावे थी, वाह। और उसके पिता का नाम नत्थू राय राजपूत। मन्ने इतना बायोडाटा कोनी मेरे धोरै, मन्ने तो सिर्फ वा परी परी कर आए, तू के करी आया महाराज? हाँ। के करी आया? किम्मे कोनी करया, न्यू सुण बात। झुक के देख ले, किमें बिगड़ रहा हो तो झुक के देख। एक बात बता दूं तन्ने? हाँ। एक छोटा सा काम कर ले मेरा। डट जा सिलेंडर से मुंह वाले। एक छोटा सा काम कर दे मेरा। हाँ, बताओ। देखिए, तू अर्धांगी नार मेरी, तेरे तो सब दुख टेर देना है। महाराज, तू एक बता, मैं दो करूंगी, दो बताओगा, चार करूंगी, पर बता तो सरी। अभी इसी वक्त अपने बाबू धोरै जा। इब गई। और जाके अपने बाबू तै के कहणा बेरा तन्ने? के? उस खांडेराव परी तै, तै मेरा ब्याह करवाणा है। ए मेरी माँ। आए, मेरे में के कसर रह गई थी महाराज, मेरे में कौन सी चीज ना दे राखी थी राम ने? भैया के। एक मिनट। बोल। जो आपके जमाई जी है ना, हाँ। और वा जो खांडेराव परी है, हाँ। वा नथीराव राजपूत की लड़की, हाँ। उसकी गेल्या उसका ब्याह करवा दो। हट। हाँ। पागल, तेरा तो अभी नया नया ब्याह करया है। मैं न्यू ए तो पूछूं थी, मेरे में के कमी रह गई? पर महाराज, उनको अपना कोई मतलब सिद्ध करना था, इसलिए कह रहे हैं। अच्छा, तू भी राजी सै? मैं राजी हूँ। ठीक है, फिर मैं झूठा ही जोर लगा रखा मन्ने। हाँ महाराज। ठीक है, कोई बात नहीं, मैं उसके बाप से बात करता हूँ ना थोड़ा। जी, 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 बिल्कुल, जाके बात आप उए करवा दो ना, वा तैयार है वा भी। हाँ, ठीक है, अभी करवा देता हूँ। अरे भाई नथुराय। बोलिए महाराज। भाई, हमारा जो बटेऊ है ना, जी। वो आपकी खांडेराव परी से शादी करना चाहता है। लिल्लू कड़ै गया? ये बात तो बनने वाली नहीं है। अच्छा। क्यों, जात का रिश्ता जात में अच्छा लागे है। भाई, ऐसा कर, हाँ। अपने भाईचारे से बतला ले। अच्छा। और उस छोरी से बतला ले, अगर वह राजी हो तो फिर कर दे भाई। ले तो फिर पूछ ले। हाँ, कर। और इसी बीच ये ग्राम मुंढाल से हमारे बहुत ही प्रेमी जीव भाई संदीप और गोलू, चाचा भतीजा की जो जोड़ी है, इन्होंने काफी सम्मान पार्टी का किया है और 500 रुपये अपनी तरफ से बाबा के मंदिर में भी देते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। मुंढाल गांव तो बहुत दानी गांव है। एक बार मुंडाल में बड़ जाओ, फिर निकलण कोनी दिया, अगला हाथ के चला जा। आप ही बाज के। अरे भाई प्रधान जी, अरे यो खांडेराव, आओ। ये जो श्याम धाम का जो बटेऊ है, राव साहब आइए। ये जो श्याम धाम का बटेऊ है, हाँ। जो रतन कौर ने ब्याह है, अच्छा। वो खांडेराव परी से भी शादी करना चाहता है। अच्छा। तो बोल, आपकी क्या राय? आप गांव के प्रधान हैं। भाई, बात सुन ले। हाँ। जात की बेटी जात में दी जाए। भाई, बिल्कुल, जात का रिश्ता जात में अच्छा लागे। और भाई, अगर तने यो काम कर दिया, तेरा हुक्का पाणी बंद, रिश्तेदारी खत्म, आणा जाणा बिल्कुल भाईचारे में बिल्कुल बंद। अच्छा। हाँ। और भाई, तेरी छोरी म्हारे कानी तै किसे के दे दे भाई। हट! तेरे कण प्रधान बना दिया बिहारी। के बात? अरे जा बिहारी, तू 6 महीना का गल लड़ाया सै। म्हारी छोरी किसे के द्यां? और के? हट! जा भाई, तेरी मर्जी है। बैठ जा। बेटा। हाँ भाई नथुरा, क्या बात हुई? भाई, मैं लड़की से बात करूंगा पहले। कर ले भाई, फटाफट कर ले। या क्यों? यो भाईचारा तो तन्ने बताऊं बिगाड़न का है। और के? न्यू कह, इससे बात करेंगे। और भाईचारा से बतलावां तो सहसमुखी दुनिया से कोई किमी बोले, कोई किमी बोले, मन्ने तो शर्म भी आवे। नर्रा मटा कोई न्यू कह तेरी छोरी भड़भूजा के दे दे, तेरी छोरी लुहारा के दे दे। बेटा। ओहो पिताजी। हाँ। की बात से, आज गुस्सा क्यों कर रहा से? गुस्से की बात तो बेटा यह है, जो रतन कंवर ने ब्याह है बेटे, वो खांडेराव परी। हाँ। बेटा तेरे से भी शादी करना चाहता है। एक काम करो बापू। हाँ। उस बटेऊ ने मेरे धोरे ल्या। अच्छा। हाँ। बटेऊ ने चेक करेगी। महाराज, एक काम करो, आपका जो बटेऊ है, उससे लड़की ही बात करेगी। हाँ, अगर जो लड़की का जच तो गया, हाँ। तो शादी कर लेगा, नहीं तो तेरा बटेऊ तेरे कन, ठीक है भाई, ठीक है। लड़की म्हारे कन। ठीक है, देखिए, मैंने नथुराय से बात कर ली है। अच्छा। उनकी लड़की आपसे कोई सवाल जवाब करेगी, आपसे कोई बात करेगी। मेरे से मिलना चाहती है? हाँ, बिल्कुल। मैं दरबार में आता हूँ। हाँ। और सुनाइए का लाले। ये मर बेटी की काइट, जे तू पहले तो बतला रखा है, तो हमने खराब क्यों कर रहे हो? देखिए, हाँ। मेरे पिताजी ने कहा कि आप मुझसे शादी करना चाहते हैं। बिल्कुल शादी करना चाहता हूँ। देखिए, शादी तो मैं कर लूंगी। बहुत अच्छी बात। लेकिन मेरी 16 शर्तें हैं। 16 शर्तें हैं? हाँ। कौन कौन सी? सुनिए मेरी बात। बताइए, तेरी 16 शर्त कौन कौन सी है? हेलो। और मेरी गेल्या ब्याह करवाना। देख मेरी गेल्या ब्याह करवाना। क्या बात है गुरुजी। और दखा पहल नहीं से, और 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल नहीं से। मेरी गेल्या नहीं से, 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल। नहीं से, 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल नहीं से। आण दे एक एक करके। सुनिए। उठता हूँ। नंबर 1 की बात। बताइए। और जब कमरे में आवेगा, तेरी कुर्सी मेज बिछाऊं ना, और सेज सेज पा टेकूंगी, कदे भाग के तेग बिछाऊं ना। तेरे आराम करण की खातिर तेरी सतरंग सेज बिछाऊं ना। और तोशक दरी गलीचे तेरे मैं करके हेज बिछाऊं। ओ, तोशक दरी गलीचे तेरे करके हेज बिछाऊं ना। जिन तिल्ला में काढ्या चाहे, जिन तिल्ला में काढ्या चाहे, तिल्ला में तेल नहीं से। 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल नहीं। तेरी गेल्या करवाना खेल नहीं से। 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल नहीं से। हो ला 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 ला, हो हा हा। देखिए, नंबर दूसरी शर्त और सुन लीजिए। 2 नंबर की शर्त। जब भोजन जीमण आवेगा, मैं लेके पंखा डोलूं ना, मोहर अशरफी कणी मणी तेरी खाली जेब टटोलूं ना। तू दारू पी के लेटेगा, तेरे बांधा मूसल रोलूं ना, और ओढ़ पहर सिंगर के ने तेरी जोबन झाल झको। ओढ़ पहर सिंगर के तेरी जोबन झाल झको। मैं फिरूं सांडनी जंगल की, मैं फिरूं सांडनी जंगल की, मेरा गली नकेल नहीं से। 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल। ओ, तेरी गेल्या ब्याह करवाना नहीं से। 16 शर्त पुगानी होगी, हंसी खेल नहीं से। तीसरी बात। नंबर 3। सुनिए। बताइए। मेरे जैसा इस दुनिया में जिगर सांप का कोन्या, मैं नीति नै जाणू सूं, मेरे लेश पाप का कोन्या। गंधर्व किन्नर रहे रुखाळे, डर तीन ताप का कोन्या। और जो सा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। जो सा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। गाड़ी टूटी बाख लिकड़ री, गाड़ी टूटी रे बाख लिकड़ री, सच सकेल नहीं सै। 16 शर्त पुराणी होगी, हंसी खेल नहीं सै। तेरी गैल्या बागड़ वाला धक्का मेल नहीं सै। 16 शर्त पुराणी होगी, हंसी खेल नहीं सै। परदेसियों से ना अखियां मिला। हाय, परदेसियों से ना अखियां मिलाना। ओ परदेसियों को है, परदेसियों को है एक दिन जाना। परदेसियों से ना अखियां मिलाना। हाय, परदेसियों से ना अखियां मिलाना। और ये ग्राम डाल से चाचा भतीजा की जो जोड़ी आई हुई है, संदीप और गोलू भाई की तरफ से 200 रुपए से और मान सम्मान मिलता है। 200 रुपए से और मान सम्मान मिलता है। धन्यवाद जोड़ी को। धन्यवाद। सुनिए नंबर आखिरी बात। कहिए। 16 शर्त पुगाणी होगी। ये 16 शर्त पुगाणी होगी। कद धुर का साथ करूँ कोन्या। हाँ। दिन में तेरे आ जांगी, कद काली रात करूँ कोन्या। सुनिए, बीर मर्द की हुया करे, उसी को बात करूँ कोन्या। दादा लक्ष्मी चंद पेंजर की पक्की, मैं पहले बात करूँ कोन्या। ओ लक्ष्मी चंद पेंजर की पूरी पक्की बात करूँ कोन्या। मांगे राम बोलते पे नी, और मांगे राम बोलते पे नी, ओ कोई सेल नहीं सै। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं सै। ये मेरी शर्त है। बहुत अच्छी बात। हाँ। जवाब सुनिए सतीश, जवाब सुनिए। जो बात कही सब सुन लई, सभा बीच में हूर। जी। सारे दरबार के सामने तेरी 16 शर्त मंजूर। अच्छा, मतलब ढिट्ठे में तो तेरे में भी कमी नहीं सै। हाँ, ढिट्ठापण तो चल रहा हूँ मैं। ठीक है, कोई बात नहीं। घणे चाल रे जी। हाँ, 16 शर्त मुझे मंजूर है। बोल, शादी के लिए क्या रिजल्ट है? बिल्कुल, अगर 16 शर्त मंजूर है, हाँ, तो शादी मैं कर सकती हूँ। बिल्कुल। सज्जनों, लड़की को इधर उधर आनाकानी या ना करने की कोई जगह नहीं मिली और वो लड़की मजबूर हो जाती है। वीर विक्रमाजीत की और खांडेराव परी की शादी हो जाती है। 4-5 दिन हो गए, लड़की ने शर्त लगाई थी कि दिन में तेरे घर आ जांगी, काली रात करूं कोन्या। सुबह सूर्य उदय होता है, महल में आ जाती है, शाम को सूर्य अस्त होता है, महल से गायब। राजा देखता है कि जाती कहाँ है। एक रोज राजा ने अपने वीरों को जगाया, वीरों से पूछा, वीरों से पता चला कि ये रात के समय इंद्र के अखाड़े में जाती है और वास्तव में ही परी है। तो राजा उन वीरों की माया से शाम के समय उस विवान के अंदर बैठ लेता है जो विवान खांडेराव परी का था। अदृश्य होकर के विवान के अंदर बैठ गया, इंद्रपुरी में पहुंच गया। जाकर के अपना भेष बदल लिया, चेहरा बदल लिया, गाना बजाना इंद्रासन में शुरू हो गया। एक एक परी अपने अपने नंबर पे नाच रही थी और जो खांडेराव परी का नाचने का नंबर आया तो राजा वीर विक्रमाजीत ने अपने एक वीर को जगाया और कहा कि वीर, इस ढोलक वाले के पेट में गड़बड़ कर दे। वो वीर उस तबलची के यहां गड़बड़ कर देता है। तबलची बीच में तबला छोड़ करके पखाने चला गया। राजा वीर विक्रमाजीत 14 विधा निधान था, जाकर के तबले पर बैठ जाता है और तबला बजाता है। ऐसा मनमोहक तबला बजाया, ऐसा सुंदर तबला बजाया कि दरबार में जितने भी देवी देवता ऋषि मुनि बैठे थे, वो सब अपने अपनी तरफ से उस राजा वीर विक्रमाजीत को इनाम देते हैं। सुबह 4 बजे कार्यक्रम संपन्न हो गया। जैसे गया था वैसे ही अदृश्य होकर के उस विमान के अंदर बैठ करके वापस आ गया। लेकिन खांडेराव परी के पहुंचने से पहले ही अपने महल में पहुंचता है और जाकर के उस रतन कंवर से उस खांडेराव परी का राज खोलता है। रतन कंवर! महाराज की जय हो। कहिए महाराज। ऑनलाइन हो रही थी के? नहीं महाराज, ऑफलाइन थी। अच्छा, ऑफलाइन थी। जी। देखिए, टाइम बहुत कम है। कहिए महाराज। आण आली सै वा। हाँ, हाँ, हाँ। कौन? कौन है? वा गूंगी। अड़े भी बुला ली। अरे, अड़े आना है। अच्छा, अच्छा, हाँ, बताओ महाराज। देखिए, आण आली है वा। हाँ। मैं सो रहा हूँ। मकोड़ा चढ़ रहा तेरे ऊपर महाराज। नू बता, रात न कड़े था? अरे, रात का ही तो राज खोल लूंगा मैं। अच्छा। मैं सोण का नाटक करूँ हूँ। हाँ, कर ले। अरे जिब महाराज। वा महल में आवे, मन्ने जगा दिए। जिब वा महल में आओगी, मैं जगा दूंगी। अरे देखे, तू मन्ने जगावेगी। मैं तन्ने जगाऊंगी। मैं तन्ने लड़ूंगा। तू मन्ने लड़ेगा। हो सके। रैपटा मेरे। आए महाराज, मैं तो थारा काम बनवाऊं और मैं रैपटा खाऊं, यो कौन सी बात हुई? देखिए, समझने की कोशिश कर। के करेगा महाराज? अच्छा, काम तेरा बने और पटू मैं। ऐसी कोई बात नहीं है। और? देख, आण आली सै वा। अच्छा महाराज, सो जा, आगी वा। चंडाली। मन ही मन में सोचगी और देर जरा सी ना करी, वा महलां के मां पहुंच गी। अरे महाराज, जब वो आ जाना है, अरे मारे तो थोड़ी आराम आराम तै मारिए, कदे जोर तै मारे। नहीं, जोर से कोनी मारे, आराम से मारेगो। अभी तक भी सुते हैं। स्वाद स्वाद से मारेगो। ये आगी, सो जा महाराज। हाँ, बोलिए। ए भाईया, क्यों? अच्छा, जा तो जगाण की कह सै, क्यों तू जगा ले, तेरा के भाई रोई लोग ना सै। अक मेरा नंबर सै। आज के वार है जी? मंगलवार है। नहीं, बुधवार सै। अरे, फिर तो मेरा ही नंबर सै। हाँ, बुधवार। मैं जगाऊंगी। हाँ, बुधवार ने तू ही जगाया कर। मेरा ही नंबर सै। जौन सी का नंबर। महाराज, उठ ले महाराज। ए, बेशरम, के करया तन्ने यो? महाराज, मेरा मार क्या तो दिया। अरे, के करया यो तन्ने? महाराज। सुबह सुबह का टाइम मेरी नींद खराब कर दी। तो नींद खराब होगी तो क्या हो गया महाराज? क्या हो गया? तन्ने बेरा नहीं नींद में क्यों होने लग रहा था? क्यों हो गया था? अरे नींद में मैं बहुत बड़ा सपना देख रहा था। नींद में सुत्यो सुत्यो मूत रह्यो थो। हट। महाराज, सपना देख रहा था। सपना देख रहा था मैं। पर सपना तो बता दो, के देख रहा था? अरे सपने में चल्या गया मैं। कुड़े? इंद्रपुरी में। ये उड़े? हाँ। महाराज इंद्र धोरे। महाराज, के करया तन्ने? के करया मन्ने? पर नू नी। हाँ। गा बजा के बता। हाँ, सुनिए। आहा, क्या बात है मेरे शेर उस्तादो, क्या हो। आहा, कैलाश। क्या बात है। हे रे के सपने का जिक्र करूं। ए रे के सपने का जिक्र करूं। सपने में हो गया चाला, के खांडेराव परी के संग में रात बण्या तबले आला। के सपने का जिक्र करूं, के सपने में हो गया चाला, खांडेराव परी के और के देख्या महाराज? सुन। हाँ। या बांध घुंघरू नाचे थी और छम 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 करती जा। मन्ने तबले के बोल बजाए, धिटकिट धिटकिट धा धा धा। सा रे गा मा पा धा नी सा, नी धा मा पा गा रे सा। और सारी महफिल करी सराहना रे, वाह भाई वाह, भाई वाह, वाह, वाह। वाह भाई वाह, भाई वाह, वाह, वाह। एक इनाम की मिली अशरफी रे, एक मिली मोहन माला। खांडेराव परी के संग में रात बण्या तबले, रात बण्या तबले। हो, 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 हो। और दूसरे क्या सपना आया महाराज या आपको? बहुत बढ़िया नाचे थी। या? हाँ। या गूंगी? हाँ। मैं देखूंगी खप्पर भरणी तन्नै, लाल दीदे आली तू। अर तू तबले बजावै था अर या नाचै थी। मैं तबले बजाया। बहुत बढ़िया जोड़ी टोही तुमने। म्हारे तो कदे ना बजाए। महाराज। हाँ। तन्नै मेरे धोरै तो कदे भी तबला ना बजाया। हाँ, रात का 11:30 बजे बिजली जाणा बाद में तबला ही बजाओ। हाँ, तू देख्या ए करै बस। जय हो तेरी। बताइए महाराज। बहुत बढ़िया नाचै थी या। क्यूकर? हाँ, हाँ। बहुत बढ़िया नाचै थी। और कॉपी कर गया। मेरे सर के ऊपर ओढ़ मुसीबत इस मरजाणी नै दई मन्नै या गूंठी, या गूंठी, देखे या गूंठी श्री ब्रह्मा जी की ब्रह्माणी नै दई मन्नै। या गीता श्री कृष्ण जी की माँ रुक्मणी जी नै दई मन्नै। और या माला, देखे या माला श्री इंद्र जी की रे इंद्राणी नै दई मन्नै। इंद्राणी नै दई मन्नै। पार्वती नै दई भभूति, पार्वती नै दई भभूति, शंकर नै दी मृगछाला। महाराज। हाँ। मुझे माफ कर दीजिए। सरपंच। ए भाई, या क्यों महाराज? हाँ। या गूंगी तो बोल पड़ी भाई रोई। तो गूंगी बोल पड़ी तो पाणी दिखाओ। महाराज। हाँ। मुझे पता है कि सपने में इंसान कहीं भी जा सकता है, हाँ। लेकिन ऐसी ऐसी वस्तु नहीं ला सकता। वस्तु नहीं ला सकता। लेकिन आप गए तो कैसे गए, मुझे बताइए। और आप कौन हैं? मैं कौन हूँ वो तो बताऊंगा, सुन ले। हाँ। ईशा उषा मनो मत ना जाणे, मैं 14 विद्या जाणू सूं। जंतर मंतर जादू टोने में भांत भांत के जाणू सूं। छह राग। देख छह राग और 30 रागनी, मैं तो भैरू राग बखाणू सूं। और मलखाड़िए में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। रण में शस्त्र ताणू सूं। दो दो हाथ दिखा दूं रण में, रे जिसकी गेल मंडे पड़ा। खंडेरावरी के संग में रात बड़ा तबले आला, ओ रात बड़ा तबले आला। ला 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 ला। महाराज। क्या? ये तो मुझे पता है कि आप 14 विद्या निधान हैं। जी। साधारण मनुष्य नहीं जा सकता। हाँ। लेकिन आप अपना परिचय दीजिए। मैं मेरा परिचय दूं कि मैं कौन हूँ? हाँ। सुनिए। हाँ। देखिए, मैं इंद्र का पोता सूं। और मैं इंद्र का पोता सूं। और गंधर्व सेन पिता मेरा, बड़ा भाई सै मेरा भरथरी, राजपाट का सरसेरा, एक मैनावती भाण मेरी, थारै आज तलक था अंधेरा, मैं वीर विक्रमाजीत भूप सूं। उज्जैन शहर में धर डेरा, उज्जैन शहर में धर डेरा। सबसे बड़ी बात के? उज्जैन शहर का तो रहने वाला हूँ। जी महाराज। के मांगेराम गुरु लख्मीचंद दुनिया का देख्या भोला। खांडेराव परी के संग में रात बण्या तबले आला। हे रे रात बण्या तबले आला। महाराज। हाँ। मेरे तो गलती होगी महाराज। हाँ, मन्नै तो बेरा भी ना था थारा कोई बाण भी सै। हाँ, मेरा बाण भी। देखिए महाराज। हाँ। जो मैंने शर्त लगाई थी, जो तन्नै शर्त लगाई थी, उसमें कारण था। क्या? कि मैं राजा इंद्र की कैद में हूँ। राजा इंद्र की कैद में है। और महाराज, हाँ। इस कैद से आप ही आजाद कर सकते हैं। महाराज। बताइए। हाथ जोड़ पायां में पड़ गई, जान बचा दिए मेरी। और इंद्र राजा की कैद पड़ी सै खांडेराव बहू तेरी। महाराज, हाँ। वो किस लिए लगाई थी कि 1400 योजन का रास्ता रोज रात नै जाणा हो, सारे साज बजाए जा उड़ै नाच नाच के गाणा हो, 4 बजे छुट्टी मिल जा फेर चार घड़ी का नहाणा हो, जब इंद्र की मिले इजाजत फेर मन्नै वापस आणा हो। इंद्र राजा मन्नै बहू बणा ले तो हो जा डूबा ढेरी, और इंद्र राजा की कैद पड़ी सै खांडेराव बहू तेरी। इंद्र राजा की कैद में हैं आप? जी हाँ। जी हाँ। 1400 योजन का रास्ता। 1400 योजन का रास्ता। छिकली सु आती जाती। 12 सूर्य तपे रस्ते में, हवा लगे ताती ताती। लोगो, जिनकी बहू नाचती गाती, उन मर्दा की हद छाती। एडी कसर लाणा हो जब कित रह जा घूंघट घाती। हाय रे दादा। मेरी माता ने जुल्म करे मन, मिट्ठे के लालच गेरी। कितनी गहरी बात लगा रखी है कि जिनकी बहू नाचती गाती, उन मर्दां की भी हद छाती। और एडी कसर लाणा हो जब कित रह जा घूंघट घाती। आजकल के जो डांसर हैं, ये तो सीधा नाच नाचे हैं। पहले न्यू झुक कर एडी कसर लगा दिया करती, और जब घूंघट घाती ना और एडी कसर लाग जा, वो तेरे टाइम में थे। बाकी के रह जा है? हाँ। एडी कसर लाणा हो जब कित रह जा घूंघट घाती। मेरी माता ने जुल्म करे मैं, मिट्ठे के लालच गेरी। और रिंद राजा की कैद पड़ी से खांडेराव बहू तेरी। महाराज। हाँ। आप ये सोचते कि मेरी शादी होगी? बिल्कुल, शादी तो हो गई। ना, ना महाराज। हाँ। तू सोचे तेरा ब्याह हो गया, ब्याह करना बाकी रह रहा से। बाकी रह रहा है। सर के ऊपर मोड़ तेरे इब धरना बाकी रह रहा से। वो भी बाकी। कुछ तो पेटा भर गया था, कुछ भरना बाकी रह रहा से। वो भी बाकी। ये दिन आलिए मरते मरते मरना बाकी रह रहा। रह रहा से। मरना बाकी रह रहा से। दादा मांगेराम मेरी जान बचा दे, हो ली बात बथेरी। हाँ, हाँ। और रिंद राजा की कैद पड़ी से खांडेराव बहू बहू तेरी। वाह, बहुत बढ़िया। देखिए खांडेराव जी। इस कैद से आजाद करने का एक ही रास्ता है कि कल भी मैं तेरे साथ ही गया था इंद्रपुरी में और आज भी तेरे साथ चलूंगा। फर्क इतना होगा कि कल मैं गया था गुप्त अदृश्य होकर के और आज चलूंगा तेरे साथ प्रकट। अच्छा। इंद्र राजा मेरे को देखेगा और देखते ही गुस्सा करेगा, तेरे को डांटेगा, लड़ेगा, पूछेगा, "ये कौन है?" तो मेरी सच्चाई बता देना कि ये आपका पोता वीर विक्रमाजीत है। जब सच्चाई बता देगी तो राजा इंद्र तेरे को अपनी कैद से आजाद कर देगा। चलते हैं। चलिए महाराज। भाई विमान के मां बैठ लिए दोनों हो करके होशियार, इंद्रपुरी में पहुंच गए जहां इंद्र की सरकार। महाराज, मैं आपको प्रणाम करती हूँ। खुश रहो, आनंद करती रहो खांडेराव परी। ये मृतलोक का इंसान इस इंद्रपुरी में क्यों लेकर के आई है? हे महाराज, ये कोई और नहीं है। तो कौन है? मैं बताती हूँ। हाँ। हे जी हो, तू मेरे बाप बरोबर लागे से हो, बाप बरोबर लगे से। वो खांडेराव परी राजा इंद्र के सामने अपना भेद खोलती है, उस वीर विक्रमाजीत का भेद खोलती है कि महाराज, आप मेरे साथ शादी के सपने देख रहे हैं, लेकिन वो सपने आपके साकार नहीं होंगे। क्यों? न्यू बोली, हे जी ओ, तू मेरा बाप बराबर लगे से। और मैं तेरे पोते की बहू पिता वो वीर विक्रमाजीत भूप से, इसकी कर दे माफ खता। बाप बरोबर लागे से। यो गैरां के दुख दूर करणिया, जब ते सुरत कंवर कंवर की बाणी से। और भटियारी का ओ पूत जिवाया, उमर कंवर की बाणी से। और श्याम धाम की कर छुटवाई, रतन कंवर घर आली से। मैं चमक चांदनी और चमक चमेली, मेरे चमन का माली से। चमक चांदनी, चमक चमेली, मेरे चमन का माली से। वो भंवरा बन के, वो भंवरा बन के रस चूसेगा, और दरवाजे पे झुकी लता। बाप बरोबर से। वो किले भीतर सर्प रहे था, ऐसा जहरीला मरा नहीं। वो समझ परी ने लाया जीत के, मन में खटका ओ करा नहीं। और मैं ब्याली और मेरे पिता के कदम पिछाड़ी धरा नहीं। यो सूरबीर बलवान भूप से, मन में खटका करा नहीं। ओ सूरबीर बलवान भूप से, रण से पाछा फिरा नहीं। और वो बाप बरोबर आगे से। वो 20 साल ते लौ लग री उज्जैन शहर में ब्याही जा। और वीर विक्रमाजीत भूप के घर में बनूं लुगाई का। लोग दया धर्म का कॉलेज जाटी में सारी बात सिखाई जा। वो सुबह शाम दो और टेम नेम ते चार वेद में गाई जा। सुबह शाम दो टेम नेम ते चार वेद में गाई जा। मैं दोनों वक्ता, दोनों वक्ता सिर टेकूंगी जित लक्ष्मी चंद की चिड़ी चिता। लास्ट में बहुत बढ़िया। खांडेराव परी ने राज खोला कि महाराज, हे इंदर, तू मेरे बाप बराबर लागे से, मैं तेरे पोते की बहू पिता, और यो वीर विक्रमाजीत भूप से, इसकी कर दे माफ खता। बचपन से आज तक इसके जो चर्चा आपके सामने हुई है, वो सच्चाई है। क्या कि गैरां के दुख दूर करणिया, जब तै सुरत संभाली से, भटियारी का कंवर जिवाया, उमर कंवर की बाली से। मेरे श्याम धाम की कर छुटवा दी, रतन कंवर घराली से। मैं चमक चांदनी, चमक चमेली, यो मेरे चमन का माली से। भंवरा बन के रस चूसेगा, दरवाजे पे झुकी लता, और यो वीर विक्रमाजीत भूप से, इसकी कर दे माफ खता। और महाराज नंबर 2 के अंदर बताने लगी कि किले के भीतर जो सर्प रहता है, ऐसा जहरी था, मरया नहीं। सबज परी नै ल्याया जीत के, मन में खटका करया नहीं। मैं ब्याह ली और मेरे पिता के कदम पछाड़ी धरया नहीं। सूरवीर बलवान भूप सै कदे रण तै पाछा फिरया नहीं। उन हंसां की हंसणी दे दे, उन हंसां की हंसणी दे दे, फिर आगे का द्यूं भेद बता। अर यो वीर विक्रमाजीत भूप सै, इसकी कर दे माफ खता। राजा इंद्र के सामने सच्चाई कह दी। और महाराज, मेरी आखिरी इच्छा क्या थी कि 20 साल तै लौ लग री थी, 20 साल तै लौ लग री, उज्जैन शहर में ब्याही जा, वीर विक्रमाजीत भूप के घर पे बणूं लुगाई जा, नेम धर्म का स्कूल जाटी में जो सारी बात सिखाई जा, सुबह शाम दो टेम नेम से जो चार वेद में गाई जा। और लास्ट के अंदर बहुत बढ़िया लाइन लिख गया बामण, इसी लाइन लिख गया कि समझदार आदमी का खटका लागे काळजे में। लिख राखी है कि दोनों वक्तां सर टेकूं जड़ै लख्मीचंद की चिणी चिता, अर यो वीर विक्रमाजीत भूप सै, इसकी कर दे माफ खता। खांडेराव परी। ये रागनी शायद बहुत कम सुनी होगी। हाँ, बहुत ही। खांडेराव परी, मैं तेरे को धन्यवाद देता हूँ। जी। क्यों? इंद्रपुरी में भी हमारा राज है, यश होता है। ठीक है। और मृतलोक में भी हमारा यश होता है। यह क्यों हमारा पोता है और तने पोते का दर्शन करवा दिया, बहुत बढ़िया बात है। वो हंसणी ले जाओ। और हंसणी अब बूढ़ी भी हो रही है। बूढ़ी भी कर दी हंसणी ने। यार, काफी दिन हो गए, बहुत दिन हो गए। न्यू जी, इसीलिए तो कहा था सजनो, राजा इंद्र वो हंसणी निकाल करके वीर विक्रमजीत को ला देता है कि बेटे, ये हंसणी ले जा और संभला दे उन हंसों को। उसी विमान में राजा वीर विक्रमाजीत, वो हंसणी, खांडेराव परी, तीनों विराजमान होते हैं और साथ में सबज परी को लेते हैं, चल करके वापस उस श्याम धाम नगरी के अंदर आते हैं। वहां से रतन कंवर को साथ लेते हैं, उज्जैन शहर में आकर के वो हंसणी हंसों को सौंप देते हैं और इसी जगह वीर विक्रमाजीत का जो खांडेराव परी का किस्सा था वो संपन्न होता है। भाई, आज मौसम की वजह से थोड़े लेट हो गए थे, इसलिए माणस भी कम आए, लेकिन जितने आए सॉलिड आए। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का। कल ठीक शाम को आपसे फिर मुलाकात होगी और मेरे ख्याल से आज बहुत बढ़िया प्रोग्राम रहेगा, क्यों बाबा की मेहरबानी होगी। रोजाना बाबा ऐसा काम थोड़े करेगा कोई। बहुत बढ़िया मेहरबानी होगी और बहुत बढ़िया प्रोग्राम होगा। सभी शाम को ठीक टाइम पर पहुंच जाएं और सुनाएं। प्रेम से बोलिए बाबा गोरा महाराज।